कैसे लगत हे नजारा देखत हस? बहुत बढ़िया भैया। कतना बार हो गया आवत? ये मोर दूसरा बार है भैया। दूसरा बार हे? हाँ। ऐसे लगत कि जिंदगी के सुकून यही है पूरा। ऐसे? हाँ। जाए के मन नहीं करत हे? जाए के मने नहीं करत हे। हाँ। यही नहाओ, यही सो, जिंदगी यही पाओ। नजारा देखे बर पांच बार होगे मोला, बहुत अच्छा लगथे यहाँ। ऐसे जतना बार देखबे ओतना कम हे कि कम है, पूरा कम है। नमस्कार और जय जोहार, आप सबो झन ला। मैं अभी हूँ चित्रकोट वाटरफॉल में और आप मन ला यहाँ के नजारा दिखाहूँ। आज है 5 जुलाई और 5 जुलाई के का स्थिति है चित्रकोट जलप्रपात के, आप मन ला देखे बर मिलही, तो बिल्कुल बने रहू हमर ये वीडियो में। और हल्का हल्का बारिश होवत हे, मैं रेनकोट पहने हुए हूँ और पर्यटक मन भी काफ़ी मात्रा में पहुँचे हुए हैं यहाँ के नज़ारा देखे बर। तो चलो, अब आप मन ला देर न करते हुए सीधा मैं यहाँ लेके चलता हूँ। यहाँ पास लिखाए हुए है I love Bastar, जोन मन भी आथे बिल्कुल I love Bastar के पास जाके फोटो खिंचाए बर भुलाए नहीं। और ये तरफ सीलिंग दिखाई देत होही आप मन ला, ठीक है। और नज़ारा आप मन ला दिखाते हूँ मैं यहाँ। और ये विश्राम गृह और ये तरफ से रास्ता है, इसे रास्ता वो साइड से भी है, पर अपन मन है ये साइड से जाबो। स्वच्छ बस्तर करके लिखा हुए है यहाँ पास। और बहुत ज़बरदस्त बने हुए हैं यहाँ पास। और नीचे जाने का रास्ता यही साइड से है, नीचे जाए के रास्ता। नीचे भी जाके लोगन मन ह बिल्कुल आनंद उठाथे चित्रकोट जलप्रपात का। और ये तरफ देखो आप मन, कितना बढ़िया नज़ारा है, पेड़ पौधा मन के हरा भरा, इंद्रावती नदी। ओती मछरी पकड़इया मन मछरी घलोक पकड़त हे। एदे साइड एमन मछरी पकड़त हे। एमन सब फोटो खिंचाए बर ओ तरफ गे रिहिस हे। नो सेल्फी जोन करके लिखाए हुए और नज़ारा देखो आप मन ह। ये नज़ारा ल देखे बर लोगन मन ह देश विदेश से पहुँचथे, जेला मैं आप मन ला घर बैठे दिखात हूँ। एक बार अच्छा से देखव, 5 जुलाई 2025 के ये नज़ारा हरे नियाग्रा वाटरफॉल, बस्तर चित्रकोट जलप्रपात। बहुत चौड़ा है। और ये देखो, जब जल ऊपर से नीचे की ओर जाथे तो कितना मस्त प्यारा मधुर आवाज़ निकलथे। और धुआं भी देखो। जब पानी ज़्यादा नहीं रहे ना, तो नीचे तरफ से डोंगा से भी जो है जाथे। तो अभी ये मौका में तो कहाँ जा पाही। एला तो पार करके जाना मुश्किल है और जाना भी नहीं है। ये देख। सुबह सुबह हमन पहुंच गए 8 बजे। तो ऐसे कुछ नज़ारा देखे बर मिलत हे यहाँ। और ये तरफ नीचे साइड के हे दे, नीचे में जाके भी फोटो खिंचात हे। और जूम कर देता हूँ, ये देखो, ये मन पहुँचे हुए हैं नीचे। और देखो ये और ये भाई मन भी पहुँचे हुए हैं सब देखे बर और बातचीत करथन, कहाँ ले आए हो, कैसे लगत हे नजारा देख के। भाई, का नाम है तोर? शीतल प्रसाद सिन्हा भैया। शीतल प्रसाद सिन्हा भाई, कहाँ से आहस? छुरिया। छुरिया, कैसे लगत हे नजारा देखत हस? बहुत बढ़िया भैया। कितना बार हो गया आवत? ये मोर दूसरा बार है भैया। दूसरा बार है? हाँ। के झन आहो? हमन आठ झन आन भैया। आठ झन आहो? हाँ। कामे आहो? गाड़ी में आए, पर्सनल गाड़ी में। पर्सनल गाड़ी में आहो ना? चलो, बढ़िया है। हमन आए बाइक से। हाँ, ये भाई, कामे आहस भाई? बाइक से आए हैं दुर्ग से। दुर्ग से आहो? ऐसे लगत कि जिंदगी सुकून यही है पूरा। ऐसे? हाँ। जाए के मन नहीं करत हे? जाए के मने नहीं करत हे। हाँ। यही नहाओ, यही सो, जिंदगी यही पाओ। चलो, ठीक है। हाँ। कहाँ ले आस भाई ते? बहुत दुर्ग ले आए हैं भैया। कैसे लगत तोला? एकदम मस्त लगत भैया। का नाम है भाई? मोर नाम है रुपेंद्र। रुपेंद्र। हाँ। ते का बोलबे भाई? मैं का बोलूं भाई, बस देखे ला घूमे ला, दूसरा बार मैं देख चुका हूँ एला। हाँ, हाँ। ते नजारा के बारे में का बोलना चाहबे? खूबसूरत। खूबसूरत है भैया, मतलब छत्तीसगढ़ में जगह कोई ऐसे नहीं है कि कोई जानत नहीं होय। हाँ, हाँ। बहुत प्रचलित है। प्रचलित है भैया। विदेश ले भी आथे भाई ये नजारा देखे बर। शूटिंग भी होय, बाहर की शूटिंग भी होय यहाँ। जी, जी। ते का बोलबे भाई? बहुत धुआंधार माहौल है पूरा। ऐसे ना? धुआं धुआं हो गए किते। चलो ठीक है, ये भैया भी जो है। हाँ भाई, हाँ। अच्छा, कहाँ ले आते हैं भैया? धमधा से आने हैं। धमधा से? बढ़िया लगत हे? हाँ, बहुत बढ़िया नजारा लगत हे। कितना बार हो गया आवत? हाँ, पहली बार है। पहली बार? हाँ। अच्छा, चलो ठीक है भाई, पांचवा बार हो गए कहाथे। पांचवा बार। अच्छा। ना, ये पूरा नजारा देखे बर पांच बार हो गए मोला, बहुत अच्छा लगता है यहाँ। ऐसे जितना बार देखबे उतना कम है किते? कम है, पूरा कम है। कहाँ से आते हैं? धमधा। धमधा से। के झन आहो? साथी मन हमन, हाँ। हमन 10 जना। 10 जना। 10 जना हो ना? चलो बढ़िया है भाई, बढ़िया है, नजारा देखा होगा। ये दे। ठीक है, तो ऐसे टाइप के जो है माहौल है, भाई मन जितना भी आए है सब खुश है। और एमा से ज़्यादातर युवा ही दिखाई देवत हे। लड़की और महिला ये वाला जगह में अभी फिलहाल तो नहीं है, सब युवा के टीम पहुँचे हुए हे ये नज़ारा ला देखे बर। और कुछ कुछ लेडीज लड़की मन ये तरफ बैठे हुए हैं, बाकी ज़्यादातर पूरा लड़का मन ही यहाँ आए हुए हैं। और देख, जेखर हाथ में देखबे, ओखर हाथ में मोबाइल है, फोटो खींचत है, कैमरा में कैद करत है ये नज़ारा ला। और ये भी खिलखिल खिलखिल हंसत है हमर संगवारी टाके जंघेल जी, यही ला है मोल धर के। तो ये खूबसूरत नज़ारा ला देख के आप मन ला कैसे लगिस, जरूर कमेंट करके बताहू। और मोला तो बहुत अच्छा लगत हे, यहाँ से जाए के मन नहीं करत हे। आप मन ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और लाइक करो हमारे ये वीडियो ला। ठीक है संगवारी हो।